जोहार। मैं ईश्वर कुमार सारंगी, व्याख्याता, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में गौतम बुद्ध कर जीवनी और उपदेश के लिखो। गौतम बुद्ध कर जन्म आज से करीब 2500 बरिस पहले कपिलवस्तु कर राजा सुधोधन कर घर में होए रहे। उनकर जन्म से उनकर बाबा कर मनोकामना पूरा होलक से ले उनकर नाम सिद्धार्थ राखल गेलक। मुदा उनकर जन्म कर 7 दिन पाछे माय कर देहांत हो गेलक। कुल गोतर कर अनुसार इनकर नाम गौतम राखल गेलक और विशेष ज्ञान पावल कर चलते गौतम बुद्ध कर नाव से प्रसिद्ध होलें। सिद्धार्थ छुआ बेरा से गंभीर स्वभाव कर रहें। इनकर उम्र कर संगे इनकर गंभीरता बढ़ते गेलक। इनकर गंभीरता और उदासीनता के दूर करे ले खूब सुंदर राजकुमारी यशोधरा से इनकर ब्याह कर देल गेलक। एगो सुंदर सुंदर बेटा कर जन्म होलक, मुदा पत्नी प्रेम और बेटा कर मोह नी भी इनके चिंतन करे से नी रोके पारलक। एक दिन सिद्धार्थ नगर भ्रमण करे के लिए निकलना, मुदा डहर में उनके रोगी बूढ़ा और मोरल आदमी कर लाश दिस गेलक, जेकर से इनकर मन और उदास हो गेलक। ये आदमी कर लाचारी और बेबसी के समझ के और उदास हो गए। गौतम बुद्ध हर समय आत्मचिंतन में लीन रहत रहे। एक दिन आधा रात के सोब सुतल रहे, तब वो घर दूरा छोड़ के घर से निकल गए। घनघोर जंगल में विचरते और कठिन तपस्या करते अपन शरीर के जर्जर कर दिले, मुदा इनके शांति नहीं मिललक। आखिर में गया में गोटे बर हेठे समाधि लगाए के बैठ गए। 7 बरिस कर कठिन तपस्या कर बाद इनके ज्ञान भेटालक। आप सिद्धार्थ से बुद्ध कहाए लागल। जे बरगछ हेठे ज्ञान पालें से गछ बोधि वृक्ष कर नाव से प्रसिद्ध होलक। गया शहर भी बोध गया कर नाव से जानल गेलक। आप गौतम बुद्ध अपन ज्ञान के बांटे में लाग गेले और अपन मत कर प्रचार करे के लिए गोटा देश भूले के लागल। एक धाव अपन जन्म स्थान कपिलवस्तु भी गेले, जहां उनकर पत्नी यशोधरा दान में अपन बेटा राहुल की इनके जिम्मा दिलें। महात्मा बुद्ध संस्कृत के छोड़ के जनभाषा के अपना लें। वो कहलाई कि ई मायावी संसार में दुखे दुख है, दुख अर्थ सत्य के दुख कर कारण तृष्णा है। दुख और तृष्णा के कारण अगर कर्म कर संबंध है, दुख से मुक्ति कर उपाय तृष्णा कर त्याग के बतालें। महात्मा बुद्ध कर 5 सिद्धांत है। पहला, सादा जीवन बिताए के चाहिए। दूसरा, संसार दुखमय है, दुख कर कारण वासना है, तृष्णा कर त्याग से दुख दूर होवेला। तीसरा, सत्य दृष्टि, सत्य भाव, सत्य भाषण, सत्य व्यवहार, सत्य निर्वाह, सत्य पालन, सत्य विचार और सत्य ध्यान से मनुख ई लोक और परलोक दुयो ठिन रह सकेला। चौथा, वास्तविक शुद्धि से यज्ञ और तपस्या नहीं चाहिए, बल्कि आत्म परिष्कार जरूर है। पांचवा, जन्म से केहू बड़ चाहे छोट नहीं होवेला, वो वर्ण व्यवस्था कर विरोधी रहे। भारत देश में सम्राट अशोक, कनिष्क, राजा हर्ष इके स्वीकार कर लें और देश से बाहरों लंका, बर्मा, सुमात्रा, जावा, चीन, जापान, तिब्बत मन में बौद्ध धर्म कर प्रचार कर लें। हमरे के छात्र मने महात्मा बुद्ध कर जे उनकर जीवनी है, एकर से हमरे मन के संदेश मिले, उनकर उपदेश के हमरे मन के अपन जीवन में उतराए के चाहिए, हमरे मन के सादा जिंदगी बिताए के चाहिए। संसार दुखमय है, दुख कर कारण वासना है, इस सबसे त्याग करके तब दुख दूर होएला। सच्चा सोच होए के चाहिए, सच्चा भाव होए के चाहिए, सही चीज कहे के चाहिए, अच्छा व्यवहार होए के चाहिए, अच्छा सत्य के पालन करे के चाहिए, सत्य विचार होए के चाहिए और सत्य ध्यान से मनुष्य जात के ई लोक और परलोक दुयो जगह दुयो ठिन रह सकेला। धन्यवाद।